जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो मैं अउ मौसी धमतरी आहन संगवारी हो, चलो घर में मिलथन आप मन ला। तो हमन आज आ हवन, मतलब मौसी अउ मैं आ हवन, धमतरी में आहन संगवारी हो, पूजा रखे हे। तो यहाँ पास मैं हा आंगन में, मतलब जस्ट गेट के बाहर रंगोली डाल दे हूँ, काबर कि आज पूजा हरे। तो कइसे लगत हे रंगोली, आप मन बताना संगवारी हो। तो संगवारी हो, आज पूजा होने वाला है मौसी घर, अउ पूरा तैयारी हो चुके हे, देख सकते हो आप मन हा। पूजा के पूरा सामग्री तैयार हेवे। एदे यहाँ पास पाटा पास पंडित जी के आए के देरी हे, पूरा तैयारी हो चुके हे। और यहाँ पे दीदी आ चुके हे मोर, एदे जय जोहार बोल। और यहाँ पे मोर मौसी भी आ चुके हे, जय जोहार बोल। जय जोहार। सब कोई शर्माथे। यहाँ पे लइका मन बैठे हे एदे। तो यहाँ पे पंडित जी भी आ गे हे अउ कथा शुरू हो गे हे सत्यनारायण भगवान के। अउ ये कथा पूजा ला मौसी जी रखवाए हे, तो चलो हमू मन सुनथन सत्यनारायण भगवान के कथा ला। चावल फूल ले लीजिए, कलश का ध्यान कर लीजिए। ओम कलशस्य मुखे विष्णु, कंठे रुद्र समाश्रिता, मूले तिस्रो ब्रह्मा, मध्ये मातृ, सागर सर्वे सप्त दीपा वसुंधरा, ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वण, अंगश्च संहिता सर्वे कलशा तु समाश्रिता। अत्र गायत्री सावित्री। जल से स्नान कराना है। दूध से, दही से पंचा फल प्रदानेन पूर्णा सन्तु मनोरथा। लौंग इलायची चढ़ाएंगे। यद पुरुषेण विषयज्ञं धनवत वसंतो आसीदाज्यं ग्रीष्मं इदमुं शरत्। भगवान श्री सत्यनारायण कथा करना भूल गया। साधु की बिटिया बड़ी होने लगी। तब जो है साधु की पत्नी साधु से कहती है कि हे स्वामी, आप जो है पूर्व काल में संकल्पित भगवान श्री सत्यनारायण के पूजन को कब करेंगे? तब बात को घुमाते हुए साधु कहता है अपनी पत्नी से कि जब हमारी बिटिया विवाह के योग्य हो जाएगी और अच्छे घराने में इसका विवाह हो जाएगा, तब जो है हम विधि विधान से भगवान श्री सत्यनारायण के पूजन को करेंगे। तो संगवारी हो, एती पूजा चलत हे, यहाँ पास में अक्षु बेटी ला पाके बैठे हों, एकदम चुपचाप ए भी कथा सुनत रहिस हे। अउ आप मन एला जानत हो, मोर बहिनी के बेटी हरे एहा। अउ का बोलथे, एकर वीडियो भी डले हुए, अगर आप मन नहीं देखे हो तो जाके देख सकते हो। देखो कितना क्यूट अउ प्यारी हेवे एहा, खेलत रहिस हे मस्त। अपने घर को जा सकते हैं और राजा तो यहाँ पर सत्यनारायण भगवान के कथा संपन्न होए के बाद सब कोई फूल वगैरह नारियल चढ़ावत हे, भगवान जी के आशीर्वाद लेवत हे सबको। और यहाँ पास हवन के तैयारी होवत हे। स्वाहा। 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 तो यहाँ पर सत्यनारायण भगवान के कथा संपन्न होगे, पूजा पाठ और आरती भी होगे। पंडित जी से प्रसाद लेवत हन, सब कोई यहाँ आशीर्वाद लेवत हन। पूजा छूटिस त सब कोई पाँव परत हे मौसी के, मौसी पूजा करवाइस करके। तो संगवारी हो, यहाँ पे पूजा पाठ संपन्न होगे और अभी सब कोई खाना खाएंगे। खाना वाना बन के रेडी है। यहाँ पे चावल भी अभी तुरंत बनाइस हे। तो चलो संगवारी हो, खाना खाथन। बहुत भूख लगत हे, काबर कि पूजा करत तक के कोई कुछ नहीं खाए रहे हन अभी। प्रसाद बस खाहन और यहाँ पे पास पूड़ी भी तलावत हे। तो संगवारी हो, अभी सब खाना खाए बर बैठत हे दे, अउ पूरा सब घर के मन बस रहे हन। संगवारी हो, हमन अभी खाना खाए बर बैठे हवन। एदे सिंपल सात्विक भोजन। अभी बैठे हे, सब खावत हे खाना। क्या कर रही है? तो देख सकथो संगवारी हो, अक्षु बेबी ला अपन भाई साथ गोठियात, हमर मन कन रोत रहिस हे। बता जा, दुख सुख अपन भाई। अपन भाई साथ गोठियात हे, हमर मन कन रोवत रहिस हे। हाँ भाई। बेटी पूरा चूना चूना हो गे, चूना। चूना चूना, चूना। लाली, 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 लाली। पीली, हरी, नीली। वो नहीं सुनो तू। अरे यार, मूड खराब करो मत, का तो हा। गाना है तो गाओ अच्छे से। लाली लाली तो दे, सबको तो पीली, हरी, नीली। तेरी यशोदा मैं, तू मेरा श्याम। लाली, लाली। तो ये दे, मतलब हमर घर के ना पेड़ के, मतलब दूसरा घर के पेड़ है, मन चोरा के लाए जाम ला ए दे, है ना? चोरा के लाहो ना? ए मन चोरा के लाए हे। ओ मोला भी नहीं दो या? देखो कितना प्यार दोनों झन देवत हे। तो संगवारी हो ए दे घर के हरे, मैं मन चिढ़ात रहे हो, लेकिन हमरे घर के पेड़ के हरे। वो झपट ली वापस। हाँ, घर के पीछू डाहन हेवे, मैं दिखाहूँ पेड़ ला। का बोलथे, कैसे लागथे काचिया? चोरा के खाबे त? अब्बड़ मिठास हे, जतना त ले खाबे, वतना नहीं मिठास। हाँ, चोरा के मतलब घर के पेड़ हरे, मतलब बड़े मम्मी घर के पेड़ हरे वहाँ। तो आज के व्लॉग ऐसी छोटे से रहिस हे संगवारी हो। अगर व्लॉग अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दू, अगर मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू। और मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।